नमस्कार दर्शक बंधु मु प्रीतिनंद आपण मानक स्वागत जनाऊँ आमामीडिया यूट्यूब चैनल को आज विशेष सूचना राज्यर 17टी जिला को अलर्ट जारी कला पाणीपाग विभाग केन्द्र भिडियो को आरंभ करने पूर्व कही रखुच्छी जदि आपण मैंने प्रतिदिन एमती अपडेट पाइबापी चाहती ताहले आम चैनल को सब्सक्राइब करूँ और पाखरे आसुवा बेल बटन को दबाई दिंतु ताहले आसतु जाना से विशेष सूचनाटी लघुचाप हेतु राज्यर विभिन्न स्थान में घड़घड़ी सह वर्षा लगी रहीपाग विभाग पक्षर एने 17टी जिला को हाई अलर्ट जारी करा जायछि। रायगड़ा जाजपुर सोनपुर मयूरभंज जिला को अलर्ट जारी करा जायथिबा बेले राजधानी भुवनेश्वर और कटक रे तुहा को तुहा वर्षा हेबार संभावना रही। 8टी जिला को स्वल्प वर्षा हेबो बोली पाणीपाग विभाग पूर्वानुमान जणा पड़िछि। सेही सबु जिलागुड़िक मध्य रही गंजाम गजपति कोरापुट मालकानगिरी भद्रक अनुगुल संबलपुर और नयागढ़ 9टी जिला को घड़घड़ी सह वर्षा हेबो बोली अलर्ट जारी करा जायछि। कंधमाल बौद्ध जगतसिंहपुर कटक खर्धारे प्रबल बर्षिब दिन 11टा जाए सतर्क रहिबाकु पाणीपाग विभाग पक्षरु चेतावनी दिया जायछि। गत 24 घंटा मध्य राज्यर दक्षिण उपकूल जिलागुड़िक समेत संलग्न आभ्यंतरीण ओडिशा रे सामान्यରୁ मध्यम धरण वर्षा हो जायछि। बाकी जिलार किछि स्थान रे भी स्वल्प वर्षा होइछि। उपकूल ओडिशा रे केतेक स्थान रे प्रबल वर्षा भी होइछि। गजपति जिला मोहानारे सर्वाधिक 142.0 मिमी वर्षा होइथिबा बेले पारलाखेमुडी 117.0 मिमी, नयागढ़ 105.0 मिमी, ब्रह्मपुर 19.4 मिमी, आसिका 97.2 मिमी और काशीनगर 91.2 मिमी लेखाएं वर्षा होइथिबा रेकर्ड करा जायछि। ताले दर्शक बंधु आज भिडियो भिडियोटी देखिथिबारु धन्यवाद। जदि आपनको मही अपडेट भल लागिछि ताले हमकु लाइक करंतु, कमेंट करंतु एवं आपनको संग मानको सहित शेयर करंतु। पुणी देखाबो नुआ को भिडियो रे सेतेले पर्यंत हमकु विदाय दियंतु। आपनको दिनटी शुभ हेउ।